के लड़की के हाथ पर नाम बा राकेश कुमार, उल्टे नाम लिखवले बिया। हमरा बेटा के बोला के वो अपना बाप के मोबाइल से फोन क के बोलौले भी जे आई हम पार्क में आवतानी। समझौले ना कि देवर जी जौन काम करतन ठीक नहीं है, समझौले रहनी से हमनी के मालूम रहला, लेकिन मम्मी जी पापा जी के कि तारा बेटा के हम कहीं पकड़ लेम हमारा बेटी से बात करता रहन तो हम उनका के हत्या कर दे। एक छोटा सा मैसेज जौन परिवार के इज्जत खाती उ राकेश लड़की के साथ ब्रेकअप कर लेता, ओकरा बाद उ लड़की साजिश के तहत प्लानिंग के तहत उ राकेश के बुला के और हत्या करा के रेलवे पटरी पर जब जान गइल बा तब से बेटी के धमकी देकर और अपना मोबाइल से बात करा के हमरा बेटा के बुलवा के लड़कियां बोलौले भी मोबाइल पर कान लिख के वो दिन डाल दलन जे ना बतियाम। अब हमरा तारा रिश्ता टूट गइल ओतने खातिर सुता के। हाँ अब आइल बरेल तो हमरा ट्रेन से काट दिल बा 2 टुकड़ा हमरा बेटा के बाँह अलगे कट के और पैर अलगे कट के जेब का कि जे कातिल बा ओकरा सजा मिले के चाहिए, फांसी के सजा मिले के चाहिए, हमनी के न्याय मिले के चाहिए। प्रेम प्रसंग के मामला लगातार तूल पकड़ दे जाता, चाहे बिहार के छपरा सिवान गोपालगंज होके चाहे मोतिहारी होके। आज हमनी के मोतिहारी पहुंचल बानी सन जौन पहाड़पुर थाना क्षेत्र के राय कररिया गांव से ही एक प्रेम प्रसंग के मामला निकल के सामने आइल बा, जौन चौंका देवेल बा, हैरान कर देवेल बा। ई घटना रुआ जाने तो और पाँव तले जमीन खिसक सकता। ई घटना के लेके हुए घर पर मौजूद बानी जहाँ राकेश रिंकी के साथ प्यार मोहब्बत के कहानी चलता। ओकरा बाद से उ ब्रेकअप के मैसेज कैला के बाद से परिवार वाला के आरोप बा कि युवती जन बाड़ी प्रेमिका बाड़ी उहे हत्या करावे के साजिश रच तरी और बुला के हत्या कराओ तरी। ओकरा बाद से राकेश के 100 के रेलवे स्टेशन के समीप रेलवे पटरी पे फेंक दिया जाता, जन ट्रेन से कट जाता वे। पूरा मामला के जानकारी ले हम घर पे मौजूद बानी। घटना तो हैरान कर देवेला बा, घर परिवार के साथ साथ गाँव के लोग के भी ई घटना झकझोर के रख देले बावे। हमने उनका हाथ पर देखने से हमारा देवर के नाम लिखोइले रहली राकेश टैटू बनवा के हाँ नाम लिखोइले कुछ नहीं लोग रहले पूछने सन तो कहली कि जे हम कहनी कि काहे नाम लिखोइले बड़ू, केहू तो अपना पति के नाम लिखवाला, लेकिन तोर शादी हमारा देवर से नहीं के बता तू नाम काहे लिखोइले बड़ू। तो कहली कि जे हमरो शादी करे के बा। तो हाँ तो हम कहनी तू हो कोई हम है जादू जी, तो तू शादी कैसे करबू, तो कुछो ना बोली। तो रिंकी जब घरे आईली तो कहत रही कि राकेश से हमरा शादी करे के बा, तो लोग देखनी लोग पूछनी स तो हाथ पर देखनी सन। लेकिन जब दोनों जना के बीच बहुत बढ़िया प्यार चलत रहा, तो ई प्यार के दुश्मन के बन गइल आखिर? लड़की के बाप मतारी मरौले बा। तो लड़की के भी तो हाथ बा, लड़की ने फोन करके बोलैले बिया उहे न लड़की मरौले बिया, ओकर बाप भाई मरले बा। लड़की बोलैलस ना जी स्टेशन पर? हाँ लड़की बोलौला फोन कर के बोलाओ ना, बाप के मोबाइल से फोन करके हाँ बोलैलक मोतिहारी जी। तो वहाँ पर गईनी, वहाँ से मार के फेंक दिया। राकेश के माँ आई जब मौजूद बनिया से जानकारी लेवल जाई का कहेम उ प्यार के दुश्मन जन राउर घर के वारिस के जान ले लेलस, घर के चिराग बुझा देलस। हमरा बेटा से उ माने अब कब प्यार करत रहिए, माने बोलत बतियात रही है। तो हमार बेटा कहलन हम माने हमरा जानकारी भइल, माने ई देखली तो हम अपने बेटा के माने जानकारी हो गई तो हम डांट टोट के दोनों बेकत हमनी के अपने माने गरिया उरिया लेनी सन। हमार बेटा कहलन कि हम नो डिस ना बतियाम तोरा से, हाँ हम तोरा से अब ना हम बातचीत करम, नो डिस लिख के मैसेज मोबाइल पर डाल दिलन। उहे देख के हमारा बेटा के अपना बाप के मोबाइल से फोन क के आ बुला के आ पकड़वा के ओकर भाई पिपरा चौक पर मोतिहारी में पढ़त रहला, ओकरा के माने अपन सब अपन गौर क के आ हमारा बेटा के बीच में घेर के आ घींच के लिया के घर पर आ फांसी दे के मुआ के ले जाके सुगौली स्टेशन के लगे सेमरा के माने कुछ पुल के बीच में माने ले जाके वही पटरी पर आ सुता के। हाँ अब आइल बरेल तो हमरा काट दिल बा 2 टुकड़ा हमरा बेटा के बाँह अलगे कट के और पैर अलगे कट के जेब का रेलवे के नाम लागी। देखिए कि प्यार के दुश्मन के द्वारा यही परिवार के एक हिस्सा जन बा उ राकेश के हत्या कर देवल बा। हत्या कैला के बाद से रेलवे पटरी पे लेकर सुता देवल बा। एक छोटा सा मैसेज जौन परिवार के इज्जत खातिर उ राकेश लड़की के साथ ब्रेकअप कर लेता, ओकरा बाद उ लड़की साजिश के तहत
तहत प्लानिंग के तहत उ राकेश के बुला के और हत्या करा के रेलवे पटरी पे फेंकवाई जाता ना जी, ऐसे नहीं बात बारू जी मैसेज कैलर लानू जी घर परिवार के हमारी इज्जत बाबा इज्जत बच जाओ ओकरा के और लेके हमने दबाव डॉलर अनिए से छोड़ दे तो चलन छोड़ देता नहीं, वैसे नोटिस लिख कर डाल दिले नहीं, बस नोटिस बंकर कांड होगा, नोटिस उसका फांसी का सजा दे दीजिएगा। ऐसे आगे हमको बोलने के सक्षम नहीं है। परिवार जन बा गरीब परिवार बा, लाचार बा, यहाँ के छोट भाई जन राकेश के हत्या भइल, वहाँ के बड़ भाई जब मौजूद बानी, आज ही यहाँ के बाहर से इहो के जन बा कि बहुत मन में दुख पहुंचल बा। वो छोट भाई के अगर कोनो दुख तकलीफ रहल तो बड़ा भाई से बतावे के चाहिए, लेकिन बड़ा भाई के रोज से कुछ ना बतैल ना, हमसे कुछ ना बतैले रहल। छोट भाई के अगर दुख होता तो बड़ा भाई के बतावे के चाहिए, लेकिन कुछ बात ना बताई। नहीं कुछ नहीं बताए। लाज शर्म नहीं है, लाज शर्म से दुख मान ली कोनो दुख हो गया तो बड़ भाई से बताओ जना। बता वो कौन दुख है? प्यार मोहब्बत किसी से कहा जाता है? चोरी की चीज है, चोरी से चल गया।